नाज़रीन अस्सलाम वालेकुम। खबरनामे में आपका खैर मकदम है। सबसे पहले नजर डालते हैं सुर्खियों पर। क्यूमैक्स बिल्डर्स एंड डेवलपर्स आपके लिए लाए हैं 3 and 4 BHK के लग्जरी रेजिडेंशियल फ्लैट्स प्राइम लोकेशन पर मॉडर्न एमिनिटीज के साथ। जिया एनक्लेव, क्यूमैक्स सफायर, साजिद रेजिडेंसी, क्यूमैक्स मसूद, जावेद एनक्लेव, फातिमा रेजिडेंसी, इकबाल रेजिडेंसी, इमकी टावर्स, प्लैटिना रेजिडेंशियल कमर्शियल, मूसा एनक्लेव, एमएसएन एजल रेजिडेंसी, सरीन हाइट्स, दारुल अमान, दारुल खैर, डिलाइट सूट, अकबर एनक्लेव, 35% डाउन पेमेंट, बकाया 12 महीने की आसान अकसात पे। क्यूमैक्स बिल्डर्स एंड डेवलपर्स, टोली चौकी, हैदराबाद। अस्सलाम वालेकुम, मैं फुज़ैल खान। आपका यकीन और हमारी मेहनत से कामयाबी का सफ़र जारी है और इसी सफ़र का नया एड्रेस है अजीज़ ग्रेस। दरगाह रोड, शेखपेट पर लोकेटेड है। यहाँ आपको मिलती है ब्यूटीफुल डिज़ाइन 3 and 4 BHK लग्जरी रेसिडेंसेज और लिमिटेड एडिशन पेंट हाउसेज। हाईटेक सिटी सिर्फ 10 मिनट और ORR सिर्फ 5 मिनट। हमारे और भी प्रोजेक्ट्स हैदराबाद के प्राइम लोकेशंस पर चल रहे हैं, जैसे बंजारा हिल्स, टोली चौकी, मेहदीपट्टनम और मल्लापल्ली में। सिर्फ 40% डाउन पेमेंट दीजिए और रिमेनिंग 18 मंथ्स ईजी इंस्टॉलमेंट्स, इंटरेस्ट फ्री और बैंक लोन की फैसिलिटी के साथ। अजीज़ ग्रेस बाय अजीज़ कंस्ट्रक्शंस। अपनी साइट विजिट आज ही स्केड्यूल करें। आपका नया घर आपका इंतजार कर रहा है। जिंदगी के छोटे बड़े हर लम्हे के लिए जौहरी लेकर आया है वो गहने जो सिर्फ पहने नहीं जाते बल्कि यादों में बस जाते हैं। गोल्ड की बात हो, डायमंड का चार्म या प्लैटिनम की शाइन, जौहरी है हर ख्वाहिश का जवाब। जौहरी सिर्फ एक शोरूम नहीं, एक मिसाल है खूबसूरती की, भरोसे की और आपकी पसंद की। चाहे शादी हो, मेहंदी का दिन हो या किसी खास पल का इजहार, जौहरी के बिना हर कहानी अधूरी लगती है। खूबसूरत रिश्तों के लिए खूबसूरत गहने बाय जौहरी। गोल्ड, डायमंड्स एंड प्लैटिनम, ऑपोजिट इंडियन बैंक, जौहरी रोड, टुवर्ड्स 7 टोम्स, टोली चौकी, हैदराबाद। GI ऑन व्हील्स प्रोग्राम का आगाज, रियासत की सकाफती शिनाख्त को मजबूत करना और फनकारों को फरोग देना मकसद। गवर्नर जिष्णुदेव वर्मा का खिताब। पुरानी तालीमात और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात पर मजबूती से कायम रहें। SIR के मामले में कोताही न बरतें, हिम्मत और हौसले को बुलंद रखें। जलसा यौमुल कुरान से सदर मजलिस बैरिस्टर ओवैसी का खिताब। वज़ीर आज़म के इसराइल दौरे पर शदीद तनकीद। एक हफ्ते के अंदर 2500 एक्साइज कांस्टेबल्स के तबादले मुकम्मल किए जाएंगे। नागर कर्नूल वाक़े के मुलज़मीन को गिरफ्तार किया जा चुका है। एक्साइज कांस्टेबल सोमैया के अफराद खानदान को इमदादी चेक हवाले। दिल्ली शराब पॉलिसी स्कैम मामले में कविता को मिली राहत। सच को छुपाया जा सकता है, खत्म नहीं किया जा सकता। अदलिया पर एतमाद बरकरार है। तेलंगाना जागृति लीडर का रद्द-ए-अमल। सुर्खियां आपने देखी, बढ़ते हैं खबरों की तफसील की तरफ। महात्मा गांधी बस स्टेशन पर GI ऑन व्हील्स प्रोग्राम का आगाज गवर्नर तेलंगाना जिष्णुदेव वर्मा ने किया। वजीर ट्रांसपोर्ट पूनम प्रभाकर भी मौजूद थे। यह मुनफरिद इक़दाम TGS RTC की जानिब से शुरू किया गया है। इस प्रोग्राम के तहत तेलंगाना की 6 GI दस्तकारी मसनूआत पोचमपल्ली अकाड, वरंगल धनिया, करीमनगर सिल्वर फ्लेगरी, नारायणपेट साड़ियाँ, सिरियाल स्क्रोल पेंटिंग्स और निर्मल पेंटिंग्स को खुसूसी बसों पर नुमाया किया गया है ताकि अवाम में रिवायती फ़नून के बारे में बेदारी पैदा हो सके। गवर्नर ने इस मौके पर खिताब करते हुए कहा, इस इक़दाम का मकसद रियासत की सकाफती शिनाख्त को मजबूत करना और फनकारों को फ़रोग़ देना है। जबकि वज़ीर ट्रांसपोर्ट पूनम प्रभाकर ने कहा, यह प्रोग्राम देही दस्तकारों के लिए रोज़गार के मौके बढ़ाने में मदद देगा। खुसूसी डिज़ाइन बसों को बाज़ाब्ता तौर पर रवाना किया गया। हैदराबाद में ड्यूटी के दौरान जान गंवाने वाली एक्साइज कांस्टेबल सोमिया के खानदान को एक्साइज महकमे के रिटायर्ड मुलाजमीन की एसोसिएशन ने एक दिन की पेंशन बतौर अतिया देते हुए 2,80,000 रुपये का चेक हवाले किया।
یہ چیک وزیر ایکسائز جے کرشنا راؤ نے سیکریٹریٹ میں سومیا کے خاندان کے حوالے کیا۔ ریاستی وزیر نے اس موقع پر کہا کہ حکومت پہلے ہی 1 کروڑ روپے کی مالی امداد اور متوفیہ کے بھائی کو سرکاری ملازمت فراہم کر چکی ہے۔ منشیات اور غیر قانونی شراب کے خلاف سخت کارروائی جاری رہے گی۔ ریاستی وزیر نے اعلان کیا کہ ایک ہفتے کے اندر تقریباً 2500 ایکسائز کانسٹیبل کے تبادلے مکمل کیے جائیں گے۔ ریاستی وزیر نے ناگر کرنول ضلع کے کمیرا جاترا میں پیش آئے بچی کی موت کے واقعے پر افسوس ظاہر کرتے ہوئے کہا، ملزمین کو گرفتار کر لیا گیا ہے اور متاثرہ خاندان کو مکمل تعاون دیا جائے گا۔ ساتھ ہی ریاست میں سیاحت کے فروغ کے لیے نئی پالیسی کے تحت بنیادی سہولتیں اور واٹر سپورٹس و ایکو ٹورزم کو فروغ دینے کا بھی اعلان کیا گیا۔ سیکریٹریٹ میں وزیر اعلیٰ سے 6 خودسپردگی اختیار کرنے والے مونواز سینئر رہنماؤں نے ملاقات کی۔ وزیر اعلیٰ سے ملاقات کرنے والوں میں تپری تروپتی دیو جی، ملا راج ریڈی، سنگرام، پلوری پرساد، چندرنا، پوتو کلپنا، سجاتا، دامودر اور دوسرے شامل تھے۔ اس موقع پر سرکاری مشیر کے کیشو راؤ، ایم نریندر ریڈی، چیف سیکرٹری رام کرشنا راؤ، ڈی جی پی شیودھر ریڈی، اے ڈی جی انٹیلیجنس وجے کمار اور ایس آئی بی آئی جی سمتی بھی موجود تھیں۔ تلنگانہ جاگرتی کی صدر اور سابق رکن پارلیمنٹ کلوا کنٹلا کویتا نے کہا، عدلیہ پر ان کا اعتماد برقرار ہے۔ وہ دلی شراب کیس میں ملزم تھی جسے عدالت نے خارج کر دیا۔ اس موقع پر حیدرآباد میں میڈیا سے بات کرتے ہوئے کویتا نے اپنے خیالات کا اظہار کیا اور کہا کہ وہ شروع سے ہی تلنگانہ کے عوام سے کہتی آ رہی تھی کہ میں دھلے ہوئے موتی کی طرح بے قصور ثابت ہو کر باہر آؤں گی، اور یہ ایسا ہی ہوا۔ یہ مقدمہ میں سیاسی انتقام کے تحت درج کیا گیا تھا جو آج سچ ثابت ہوا۔ اس دوران مجھے اور میرے خاندان کو کئی ماہ تک ذہنی اذیت برداشت کرنی پڑی۔ سچ کو چھپایا جا سکتا ہے لیکن ختم نہیں کیا جا سکتا۔ اپوزیشن کو ہراساں کرنے کے لیے تحقیقاتی ایجنسیوں کا استعمال کیا گیا۔ عدالتی فیصلہ آنے سے پہلے ہی کچھ لوگوں نے ان کے خلاف نامناسب بیانات دیے۔ مشکل وقت میں میرا ساتھ دینے والے سبھی افراد کا شکریہ ادا کیا۔ انہوں نے کہا کہ وہ مزید جوش و خروش کے ساتھ عوام کی خدمت کریں گی۔ عدالتی فیصلہ آنے کے بعد انہوں نے سوشل میڈیا پلیٹ فارم ایکس پر ستیمو جیتے بھی پوسٹ کیا۔ بالکل ستیہ کی ہی جیت ہوئی ہے۔ آج ستیہ کو چھپایا جا سکتا ہے، بہت دیر اندھیرے میں رکھا جا سکتا ہے، لیکن ستیہ کو کبھی بھی پراجت کیا نہیں جا سکتا ہے۔ آج جو جوڈیشری سے ججمنٹ ملا ہے، جو کورٹ سے ججمنٹ ملا ہے دلی لیکر کے پالیسی کیس کے بارے میں، اس سے دودھ کا دودھ پانی کا پانی ہو گیا ہے۔ جس طریقے سے سارے ایجنسیز کو یوز کر کے اپوزیشن پارٹیز کو دبانے کا کام جو اس دیش میں چل رہا ہے، اس کو صاف صاف دیکھنے کو ملا ہے۔ اس کا نتیجہ ہم بہت شکریہ ادا کرتے ہیں جو اس کٹھن سمے میں ہمارے ساتھ ہمارے کاریہ کھڑے تھے، ہمارے فیملی کے سارے ممبرز، خاص کر کے ہمارے ساس سسر جی، ہمارے ماتا پتا جی جو ہمارے ساتھ جڑے تھے، کھڑے تھے، ان سب کو ابھی میں شکریہ ادا کرتی ہوں۔ بی آر ایس پارٹی کے کارگزار صدر کے ٹی آر نے کانگریس حکومت پر تنقید کرتے ہوئے کہا، ریاست میں بدعنوانی اور بد انتظامی بڑھتی جا رہی ہے جبکہ عوام کا اعتماد اب بھی بی آر ایس پر قائم ہے۔ انہوں نے کہا کہ علم پور اور نڈی گڈا خطے میں پارٹی کو ملنے والی عوامی حمایت اس بات کا ثبوت ہے۔ بی آر ایس کے زیر اہتمام تلنگانہ بھون میں کامیاب کونسلرز کو اعزاز دینے کی تقریب منعقد کی گئی۔ اس موقع پر کے ٹی آر نے کہا، پارٹی نے مقامی انتخابات میں کامیابی حاصل کر کے اپنی مضبوطی کو ثابت کیا ہے۔ انہوں نے حالیہ واقعات اور غریبوں کے مکانات کی مسماری کو حکومت کی ناکامی قرار دیا اور کہا کہ انتخابی وعدے پورا نہ ہونے سے عوام خصوصاً کسان مایوسی کا شکار ہیں۔ انہوں نے پارٹی کارکنوں کو چوکس رہنے کی ہدایت دیتے ہوئے یقین ظاہر کیا کہ مستقبل میں کے چندر شیکھر راؤ کی قیادت میں پارٹی دوبارہ اقتدار میں آئے گی۔ تلنگانہ جاگرتی کے لیڈر کے کویتا کو پولیس نے روک دیا جب وہ ضلع ناگر کرنول کے کمیرا مندر کے قریب ایک شیرخوار کی موت کے ذمہ دار افراد کے خلاف کارروائی کا مطالبہ کرتے ہوئے ڈی جی پی سے ملاقات کے لیے پہنچی۔ اس موقع پر تلنگانہ جاگرتی کے کارکنوں نے احتجاج کیا۔ بعد میں پولیس نے کویتا کے ساتھ 5 دوسرے لیڈرز کو ڈی جی پی سے ملاقات کی اجازت دی۔ صدر مجلس بیرسٹر اسد الدین اویسی نے مسلمانوں کو قرآنی تعلیمات اور رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی تعلیمات پر مضبوطی سے قائم رہنے کی تلقین کی ہے۔ مسجد چوک میں مجلس کے جلسہ یوم القرآن سے خطاب کرتے ہوئے بیرسٹر اویسی نے ماہ مبارک رمضان کے فضائل بیان کیے۔
इस्लाम के और दौर नबूवत के वाक़यात का हवाला देते हुए दीन हक़ पर मजबूती से कायम रहने की तलक़ीन की। मौजूदा हालात के तनाजुर में बैरिस्टर ओवैसी ने कहा, हिम्मत और हौसले को बुलंद रखें, डर को करीब आने ना दें। आज जो लोग जुल्म कर रहे हैं उन्हें इस्लाम के दायरे में आना पड़ेगा और अल्लाह हक़ का सर बुलंद रखेगा। सदर मजलिस ने रियासत में मार्च और अप्रैल में होने वाले SIR से मुतालिक किसी भी तरह की कोताही न बरतने का मशवरा दिया। उन्होंने कहा, बीजेपी SIR के जरिए शहरियत पर सवाल उठाना चाहती है, इसलिए उस पर कोई कोताही न बरती जाए। वज़ीर आज़म के इसराइल दौरे पर बैरिस्टर ओवैसी ने कहा, वज़ीर आज़म कहते हैं कि वो इसराइल के साथ खड़े हैं। वज़ीर आज़म को गज़ा में शहीद हुए 70,000 लोगों के बारे में भी बोलना चाहिए था। बैरिस्टर ओवैसी ने तेलंगाना के विमलावाड़ा में दरगाह की बेहुरमती पर भी पुलिस और हुकूमत को निशाना बनाया। बैरिस्टर ओवैसी ने पार्टी के अरकान मुखरना से कहा, वो SIR के लिए अवाम के दरमियान रहें, इलेक्शन कमीशन के ब्लॉक लेवल ऑफिसर के साथ तालमेल को बनाए रखें। उन्होंने साबिक कॉरपोरेटर से कहा, वो मियाद खत्म होने के बहाने घरों में बैठे ना रहें, बल्कि अवाम के लिए बदस्तूर दस्तियाब रहें। कंट्रोलर इम्तिहानात जामिया निज़ामिया मौलाना अनवर अहमद, सज्जादा नशीन सूफी आज़म मौलाना ज़हीरुद्दीन सूफी, खादर मुहिउद्दीन जुनैद पाशा ने भी खिताब किया। मजलिस के अरकान मुखरना मीर जुल्फ़िकार अली, मोहम्मद मुबीन, माजिद हुसैन, मिर्ज़ा रहमत बेग और साबिक कॉरपोरेटर्स मुसलमान की कसीर तादाद जलसे में शरीक रही। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि जिब्रील अमीन ने दुआ की कि जिसने रमज़ान को पाया और अपनी मग़फ़िरत और बख्शिश अल्लाह से नहीं करवाई वो हलाक हो जाए, तो मैंने आमीन कहा। तो मेरे अजीज़ दोस्तों और बुज़ुर्गों, ये बहुत ही मुबारक महीना है और हमको और आपको कोशिश करनी चाहिए कि हम अल्लाह सुब्हानहू व तआला को राज़ी करें। और हमको ये पूरी कोशिश करनी चाहिए कि हम ना सिर्फ रोज़े रखें जो फ़र्ज़ हैं, बल्कि उन रोज़ों के आदाब को मलहूज़ रखें, अपनी ज़बान की हिफाजत करें, अपनी आँखों की हिफाजत करें, ताकि हमारे रोज़ों को अल्लाह सुब्हानहू व तआला कबूल कर सके। मेरे अजीज़ दोस्तों और बुज़ुर्गों, नौजवानों, हिम्मत को बुलंद रखो। हालात को देखकर यकीनन फिक्र पैदा होती है, इंसानी चीज़ है, मगर डर को अपने करीब आने मत दो। अल्लाह हमारे लिए काफ़ी है इंशाअल्लाह ताला। ये लोग जो आज जुल्म कर रहे हैं कल नहीं रहेंगे इंशाअल्लाह। इनको अगर रहना है तो इस्लाम के दायरे में आना पड़ेगा और आएंगे इंशाअल्लाह। मगर हम इन जुल्म को देखकर पीछे हटने वालों में नहीं हैं। अल्लाह हक़ को कामयाब करेगा, अल्लाह हक़ को ज़रूर कामयाब और कामरान करेगा। तो मेरे अजीज़ दोस्तों और बुज़ुर्गों, एक और अहम बात आपके सामने रखना चाहता हूँ, वो ये है कि अब ये आने वाले दिनों में मार्च अप्रैल में यहाँ पर तेलंगाना में SIR शुरू होगा। मैं आपसे अदमन गुजारिश कर रहा हूँ कि SIR के बारे में बिल्कुल कोताही से काम मत लीजिए। अगर आप कोताही से काम लेंगे तो बीजेपी यही चाहती है कि SIR के ज़रिए से वोटर लिस्ट से नाम निकलवाकर हमारी शहरियत को पर एक सवाल उठाया जाए। तो अप्रैल के महीने से शुरू होगा। तो मेरी आप तमाम सदमन गुजारिश ये है कि इसमें मुझसे कहा गया कि मैं अपनी तकरीर में जिक्र करूं। इसमें कैटेगरी A है कि जो 30 जून 1987 से पहले पैदा हुए और जिनके नाम 2002 की वोटर लिस्ट में हैं, वो कैटेगरी A में आते हैं। कैटेगरी B में जो 30 जून 87 के बाद पैदा हुए, पहले पैदा हुए 30 जून 87 के बाद, मगर 2002 की लिस्ट में उनका नाम नहीं है, ये कैटेगरी B में आते हैं। कैटेगरी C में वो लोग हैं जो 1 जुलाई 87 और 2 दिसंबर 2004 के दरमियान में पैदा हुए, ये कैटेगरी C है। D में जो पैदा हुए 3 दिसंबर 2004 से पहले या बाद में, ये कैटेगरी D है।
تو کیا کرنا ہے آپ کو جو 40 سال کے ہیں یا اس سے زیادہ ہیں اور جن کی پیدائش ڈیٹ آف برتھ 26 جنوری 1950 اور 1 جولائی 87 کے درمیان میں ہیں، تو ان کو 2002 کے ووٹر لسٹ میں اپنا نام دیکھنا پڑے گا الیکشن ویب سائٹ voters.eci.gov.in میں آپ کا نام ڈال کر اس کو نکالیے۔ نام الیکٹور کا لکھنا ضروری ہے، پھر وہ کون سی ریاست ہے تلنگانہ لکھیے، اور 2002 میں آپ کہاں تھے، اگر حیدرآباد میں تھے تو ٹھیک ہے، اگر آپ وہاں پر تھے تو وہ نکلوائیے۔ پھر اس کے بعد جو ڈسٹرکٹ میں تھے وہ آپ کو لکھنا پڑے گا، اور پھر کون سی اسمبلی کانسٹیٹنسی تھی 2002 میں، جیسا کہ آج کی تاریخ میں آپ دیکھیں گے 2009 میں جو اسمبلی الیکشن ہوا، جب یہ پورا بہادر پورہ اسمبلی حلقے میں تھا، چار مینار میں تھا، بعد میں بہادر پونہ بنا تو چوک کا علاقہ مثال کے طور پر، اس وقت تو یہ 4 مینار کا تھا، اور اگر کوئی آپ کا نام موجودہ بہادر پورے میں تو وہاں کے پولنگ بوتھ سے آپ کو اپنا نام پولنگ اسٹیشن نمبر نکالنا پڑے گا۔ اگر آپ 40 سال کے اوپر ہیں اور 30 جون 87 کے پہلے آپ کی پیدائش ہوئی تو 2002 میں الیکٹورل رول میں نام دیکھیے، اس کو میپنگ بولتے ہیں، اور پھر 2025 کو ووٹر لسٹ سے دیکھنا پڑے گا۔ تو یہ کئی 7 8 9 آپشن ہیں، دکھنے میں بڑا مشکل نظر آتا ہے مگر بہت آسان ہے۔ کمشنر پولیس حیدرآباد وی سی سجنار نے جمعے کو بنجر ہلز روڈ نمبر 2 پر مگدہ جنکشن پر تعمیر ہو رہے اسٹیل فلائی اوور کے کام کا معائنہ کیا۔ اس موقع پر GHMC میگھا انجینئرنگ کمپنی کے نمائندے اور دوسرے پولیس عہدیدار موجود تھے۔ بعد میں میڈیا سے بات کرتے ہوئے کمشنر پولیس نے کہا ان کاموں کا مقصد شہر میں ٹریفک سگنل کے بغیر سڑکوں کا نظام لانا ہے۔ وی سی سجنار نے بتایا کہ اگلے 2 سالوں میں 7 فلائی اوور اور انڈر پاس بنائے جائیں گے تاکہ سگنل فری نقل و حرکت بالخصوص KBR پارک کے پاس اسے ممکن بنایا جا سکے۔ کمشنر پولیس نے وضاحت کی کہ یہ تعمیرات GHMC حکومت اور پولیس مشنری کے تال میل سے منصوبہ بندی کے تحت کی جا رہی ہیں تاکہ عوام کو کسی بھی طرح کی تکالیف کا سامنا نہ کرنا پڑے۔ بی جے پی کے رکن پارلیمنٹ رگھو نندن راؤ نے کانگریس حکومت پر شدید تنقید کرتے ہوئے کہا کہ کالج فرم پروجیکٹ میں بدعنوانی کی مکمل تحقیقات ہونی چاہیے۔ میڈیا سے بات کرتے ہوئے انہوں نے الزام لگا کہ حکومت پورے معاملے کی جانچ سے گریز کر رہی ہے اور غریبوں کے مکانات کی مسماری جیسے مسائل سے عوام کی توجہ ہٹانے کی کوشش کی جا رہی ہے۔ رگھو نندن راؤ نے مطالبہ کیا کہ ریاستی حکومت مرکزی سطح پر مکمل تحقیقات کے لیے باضابطہ طور پر سفارش کرے۔ ایک دوسرے سیاسی رہنما کے بیان پر رد عمل دیتے ہوئے انہوں نے کہا اشتعال انگیز تقاریر ناقابل قبول ہیں اور حکومت کو اس معاملے میں کارروائی کرنی چاہیے۔ حیدرآباد اور سکندرآباد کی اہل حدیث تنظیم کی جانب سے لنگر ہاؤس میں دعوت افطار کا اہتمام کیا گیا۔ صدر مجلس بیرسٹر اسد الدین اویسی نے مہمان خصوصی کی حیثیت سے شرکت کی۔ اس موقع پر اہل حدیث تنظیم کے صدر شفیق عالم کے علاوہ دوسرے عہدیدار مقامی عوام کی کثیر تعداد نے اس دعوت افطار میں شرکت کی۔ قائد مجلس لیجسلیٹر پارٹی اکبر الدین اویسی نے حلقہ اسمبلی ملک پیٹ کے تحت اکبر باغ چوراہے پر منعقدہ دعوت افطار میں شرکت کی۔ رکن اسمبلی احمد بلالہ، حلقے کے تمام سابق کارپوریٹرز، مجلس کے مقامی لیڈرز، معززین شہر و عوام کی کثیر تعداد نے شرکت کی۔ مجلس کے سرگرم کارکن کاشف خان کی جانب سے منظم کردہ اس دعوت افطار میں قائد مجلس کو تہنیت پیش کی گئی۔ قائد مجلس نے عوام کو ماہ صیام کی مبارکباد دی۔ صدر مجلس اور رکن پارلیمنٹ بیرسٹر اسد الدین اویسی کی ہدایت پر رکن اسمبلی چار مینار میر ذوالفقار علی نے SIR کے تناظر میں ڈپٹی کمشنر چار مینار زون سے ملاقات کی۔ اس موقع پر سرکاری عہدیداروں کے علاوہ دوسرے بھی اجلاس میں موجود تھے۔ میر ذوالفقار علی نے عہدیداروں سے SIR سے متعلق تمام تفصیلات حاصل کی۔ انہوں نے عوام کو مشورہ دیا کہ اس کام کی انجام دہی میں لاپرواہی اور کوتاہی نہ برتیں۔
इस मौके पर मजलिस के साबिक अरकान बल्दिया के अलावा इब्तदाई सदर मोतमदीन और कारकुन मौजूद थे। हल्का असम्बली बहादुरपुरे के दूधबौली डिवीजन के इलाके चंदुलाल बारादरी और उसके आसपास के इलाकों में सीसी रोड बिछाई गई है। साबिक रुकन बल्दिया मोहम्मद सलीम ने बताया कि सदर मजलिस की हिदायत और रुकन असम्बली मोहम्मद मुबीन की निगरानी में दूधबौली, कुतुब शाही मस्जिद, बारादरी और आसपास के इलाकों में सीसी रोड के काम 11 लाख रुपए की लागत से पूरे किए गए हैं। मस्जिद की कमेटी और अहलियान मोहल्ला ने सदर मजलिस बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी से इज़हार तशक्कुर किया। इस मौके पर मजलिस के कारकुन और सदर मोतमदीन मौजूद थे। काला पत्थर पुलिस ने रौडी शीटर्स के अफराद खानदान के साथ काउंसलिंग की है। रौडी शीटर्स को अमन कानून की पासदारी की ताकीद की गई। पुलिस ने रौडी शीटर्स के अफराद खानदान को ज़रूरी अशिया भी तकसीम की। डीसीपी राजेंद्र नगर जोन श्रीनिवास राव की निगरानी में काला पत्थर और कामटीपुरा लिमिट्स के रौडी शीटर्स को उनके अफराद खानदान के साथ तलब किया गया था। तकरीबन 19 खानदानों में राशन किट्स तकसीम किए गए। उनके बच्चों को अकामती स्कूल्स में दाखिलों पर जोर दिया गया। हुकूमत की बहबूदी स्कीमों से मुताल्लिक भी शऊर बेदार किया गया। मलकाजगिरी पुलिस की तरफ से पीवीआन कॉलोनी और उसके अतराफ अकनाफ के इलाके जात में तलाशी मुहिम अंजाम दी गई। पुलिस ने मोटरसाइकिल चलाने वालों को ट्रैफिक के क़वायद व क़वानीन पर अमल करने के अलावा हेलमेट पहनने का मशवरा दिया। कार चलाने वालों को सीट बेल्ट लगाने का मशवरा दिया गया। सर्कल इंस्पेक्टर सत्यनारायण ने मीडिया को बताया कि गाड़ी चलाते वक्त सेलफोन पर बात करना और तेज़ रफ्तारी से गाड़ी चलाना खतरनाक साबित हो सकता है। उन्होंने बताया कि पुलिस ने बगैर दस्तावेजात की गाड़ियों को जब्त किया है। महकमे इंसदाद आबकारी मेदक डिवीजन की तरफ से की गई कार्रवाई में 3,50,000 रुपये मालियाती गांजा जब्त करते हुए एक शख्स को गिरफ्तार किया गया। असिस्टेंट कमिश्नर ऑफ प्रोविजन एक्साइज इन्फोर्समेंट मेदक डिवीजन जी श्रीनिवास रेड्डी ने बताया कि मुसद्दक़ा इतला पर कार्रवाई करते हुए 27 फरवरी को शाहनवाज कासिम डायरेक्टर P&E की हिदायत पर डीसी मेदक जे हरी कृष्णा ने गैर कानूनी तौर से हाइड्रोपोनिक गांजा मुंतकिल करने के इल्ज़ाम में केरला के साकिन बी बाबू को के श्रीनिवास की निगरानी में गिरफ्तार करके गांजा पर बरामद किया गया। आबकारी पुलिस की टीम में सर्कल इंस्पेक्टर बी गांधी नायक, सब इंस्पेक्टर बी यादయ్య, हेल्थ कांस्टेबल मोहम्मद अलीम, कांस्टेबल अमतुल करीम, रामाराव नायक, एम गोपाल, विवेक, मुजम्मिल और दूसरे भी मौजूद थे। चादरघाट पुलिस स्टेशन के हुदूद में हुई सरके की वारदात के मुलजिम को अदालत ने 8 माह कैद की सजा सुनाई है। सब इंस्पेक्टर भरत कुमार ने इस केस की तहकीकात करते हुए मुलजिम जाकिर को अदालत में पेश किया था। सारक जाकिर ने 6 जुलाई 2025 में खदीम मलकपेट के घर में दाखिल होकर सरके की वारदात अंजाम दी थी। 8वें एडिशनल चीफ जुडिशियल मजिस्ट्रेट ने जाकिर को 2 मोबाइल फ़ोन के सरके के केस में कसूरवार करार देते हुए 8 माह कैद की सजा सुनाई है। आखिर में सुर्खियों पर एक बार फिर नजर डालते हैं। क्यूमैक्स बिल्डर्स एंड डेवलपर्स आपके लिए लाए हैं 3 and 4 BHK के लग्जरी रेजिडेंशियल फ्लैट्स प्राइम लोकेशन पर मॉडर्न एमिनिटीज के साथ जिया एनक्लेव, क्यूमैक्स सफायर, साजिद रेजिडेंसी, क्यूमैक्स मसूद, जावेद एनक्लेव, फातिमा रेजिडेंसी, इकबाल रेजिडेंसी, एमके टावर्स, प्लैटिना रेजिडेंशियल कमर्शियल, मूसा एनक्लेव, MSN एजल रेजिडेंसी, सरीन हाइट्स, दारुल अमान, दारुल खैर, डिलाइट सूट, अकबर एनक्लेव, 35% डाउन पेमेंट, बकाया 12 महीने की आसान अकसात पे। क्यूमैक्स बिल्डर्स एंड डेवलपर्स, टोली चौकी, हैदराबाद। अस्सलाम वालेकुम, मैं फुज़ैल खान। आपका यकीन और हमारी मेहनत से कामयाबी का सफ़र जारी है और इसी सफ़र का नया एड्रेस है अजीज़ ग्रेस। दरगाह रोड शेखपेट पर लोकेटेड है। यहाँ आपको मिलती है ब्यूटीफुल डिज़ाइन 3 and 4 BHK लग्जरी रेसिडेंसेज और लिमिटेड एडिशन पेंट हाउसेज। हाईटेक सिटी सिर्फ 10 मिनट और ORR सिर्फ 5 मिनट। हमारे और भी प्रोजेक्ट्स हैदराबाद के प्राइम लोकेशंस पर चल रहे हैं, जैसे बंजारा हिल्स, टोली चौकी, मेहदीपट्टनम और मल्लापल्ली में। सिर्फ 40% डाउन पेमेंट दीजिए और रिमेनिंग 18 मंथ्स ईजी इंस्टॉलमेंट्स इंटरेस्ट फ्री और बैंक लोन की फैसिलिटी के साथ। अजीज़ ग्रेस बाय अजीज़ कंस्ट्रक्शंस। अपनी साइट विजिट आज ही स्केड्यूल करें। आपका नया घर आपका इंतजार कर रहा है। जिंदगी के छोटे बड़े हर लम्हे के लिए जौहरी लेकर आया है वो गहने जो सिर्फ पहने नहीं जाते बल्कि यादों में बस जाते हैं। गोल्ड की बात हो, डायमंड का चार्म या प्लैटिनम की शाइन, जौहरी है हर ख्वाहिश का जवाब। जौहरी सिर्फ एक शोरूम नहीं, एक मिसाल है खूबसूरती की, भरोसे की और आपकी पसंद की। चाहे शादी हो, मेहंदी का दिन हो या किसी खास पल का इजहार,
जौहरी के बिना हर कहानी अधूरी लगती है। खूबसूरत रिश्तों के लिए खूबसूरत गहने बाय जौहरी गोल्ड डायमंड्स एंड प्लैटिनम, ऑपोजिट इंडियन बैंक, जौहरी रोड, टुवर्ड्स 7 टोम्स, टोली चौकी, हैदराबाद। GI ऑन व्हील्स प्रोग्राम का आगाज, रियासत की सकाफती शिनाख्त को मजबूत करना और फनकारों को फरोग देना अवसर। गवर्नर जिष्णुदेव वर्मा का खिताब। कुरानी तालीमात और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात पर मजबूती से कायम रहें। SIR के मामले में कोताही न बरतें, हिम्मत और हौसले को बुलंद रखें। जलसा यौमुल कुरान से सदर मजलिस बैरिस्टर ओवैसी का खिताब। वजीर आजम के इस्राइल दौरे पर शदीद तनकीद। एक हफ्ते के अंदर 2500 एक्साइज कांस्टेबल्स के तबादले मुकम्मल किए जाएंगे। नागर कर्नूल वाक़े के मुलजिमीन को गिरफ्तार किया जा चुका है। एक्साइज कांस्टेबल सुमैया के अफराद खानदान को इमदादी चेक हवाले। दिल्ली शराब पॉलिसी स्कैम मामले में कविता को मिली राहत। सच को छुपाया जा सकता है, कत्ल नहीं किया जा सकता। अदलिया पर एतमाद बरकरार है। तेलंगाना जागृति लीडर का रद्द-ए-अमल। इसी के साथ ही खबरनामा अख्ताम को पहुंचता है। अल्लाह हाफिज।